हक मौजूद आगा ज़फर कल्याण न्यूज़ ऑनलाइन टीवी इन चैनल तां असीं मुख़्तलिफ़ क़िस्म जा प्रोग्राम्स कंदा रहंदा आहियूं के ख़बरुनि सां वाबस्ता के इंफोटेनमेंट जा ॼाण मुतालिक़ अॼु सोचियोसीं त हिकिड़ो को अहिड़ो प्रोग्राम कजे जंहिंसां थोरो ॿोली जे वाधारे ॿोली जी तरक़ी जे लाइ छाकाणि त ॿोली जेका बि हूंदी आहे इंसाननि जी मीरास आहे क़ौमुनि जी तरक़ी तरवीज ज़ाहिर ॿोली सां थींदी आहे ॿोली ई आहे जेका असांखे सभ खां पहिरीं कंहिं बि क़ौम जी तमदुन ऐं तहज़ीब जे बारे में ॿुधाए थी। तमदुन ऐं तहज़ीब यानी कल्चर सां जॾहिं वाबस्ता का बि असांजे ज़हन में ॻाल्हि ईंदी आहे त सभ खां पहिरीं असांखे मौसीक़ी ऐं मौसीक़ी जे लाइ सभ खां अहम तरीन ऐं ज़रूरी तरीन जेका ॻाल्हि आहे सा आहे शाइरी जेकॾहिं उहा बेकार अंदाज़ में कई वञे बाज़ारी अंदाज़ में कई वञे उहा जेकॾहिं क़ाइदनि ऐं कानूननि खां ॿाहिरि हूंदी त पोइ छसी बेमज़े हूंदी। सो अॼु असां सां गॾु आहे उस्तादुल शुअरा सिंध जो हिकु तमामु बहितरीन शाइर चाचो आशिक़। चाचा साईं अस्सलाम वालेकुम। चाचा आशिक़ जे हवाले सां हूं त घणी ॻाल्हियूं करे सघियूं आहियूं पर इल्मु उरूज़ जेको आहे अॼु असां चाचा आशिक़ सां इल्मु उरूज़ जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं त जीअं नवनि शाइरनि खे सिख्या मिली सघे जीअं उहे बहितर खां बहितर शाइरी करे सघनि ऐं ॿोली जी ख़िदमत करे सघनि। सो चाचा साईं शाइरी जे लाइ उरूज़ केतिरो ज़रूरी आहे? आगा ज़फ़र साहब महिरबानियूं, तव्हां सही चयो त शाइरी मौसीक़ी जे करे ई आहे। जॾहिं इंसान जो जनमु थियो आहे जॾहिं खां बि थियो आहे तॾहिं खां पहिरीं मौसीक़ी माउ लोरी या लोलीअ जी शिकिल में ॿार खे ॾींदी आहे। उनखे लोकगीत चइजे थो। हाणे उहे लोकगीत तमामु घणनि क़िस्मनि जा आहिनि ऐं उहे तरक़ी करे क्लासिकल राग जेके आहिनि ख़याल आहिनि ठूमरियूं आहिनि उन्हनि ताईं पहुता आहिनि। उहे लोकगीत उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो तरीक़ेकार आहे ऐं उन में बि तोर माप आहे। इल्मु उरूज़ जी बि माना आहे तोर ऐं माप। तव्हां आवाज़नि जे माप खे हिकु जहिड़ो वज़न ॾेई रखंदो त इहो इल्मु उरूज़ थी पवंदो। इल्मु उरूज़ ॿाहिरां जो आयल आहे, फारसी अरबी उतां जूं सिन्फ़ूं जेके आहियूं उहो इल्मु उरूज़ में हुयूं। असां वटि जेके बि सिन्फ़ूं आहिनि ऐं उहे तमामु घणियूं आहिनि। लोकगीतनि में जॾहिं ॿारु ॼाओ उन ॼमण जी ख़ुशीअ में लोकगीत चया विया। उनखां पोइ उनजी छठीअ जी रस्म 6 ॾींहं थिए थी उन ते थिया। उनखां पोइ उन जूं पुनी मुराद जी रस्म थिए थी उन जा गीत अलॻि जोड़िया विया। ईअं ॼमण खां उन जो वेंदे अर्ज़ी आहे त इहे सभु शयूं पंहिंजे घरु। हा असीं तुस ॻाल्हि करियूं था पंहिंजे उरूज़ी शाइरी जी। सिंधी जेका असुल आहे शाइरी उहा छंदनि ते हूंदी आहे, मात्राउनि ते थींदी आहे। बेत हुजे का वाई हुजे काफ़ी बि या जेके बि सिंधी सिंफ़ूं। पर हींअर असीं ॻाल्हि करियूं था त उरूज़ केतिरो ज़रूरी आहे ऐं उरूज़ बि तव्हां थोरो जीअं ॿुधायो त ॿाहिरां खां आयल आहे पर उरूज़ जी आहे छा? अचूं था उन ते। हाणे जीअं चई आयासीं त लोकगीत जेके हुआ उहे छंद विद्या सॾिजनि था। हिकिड़ो उन्हनि जी तोर माप जो उहो बि अधु सेकंड या सेकंड जी मात्रा ढोलक तबलो को बि साज़ वॼे थो उन जे उन धक सां ऐं पोइ शाइर ताड़ी वॼाए उहो साॻियो रिदम हुन में रखंदा आहिनि।
इल्मु उरूज़ वारनि उन ई रिदम खे, उन ई ताड़ियुनि खे, उन ई अधु सेकंड ऐं सेकंड जे उन विथीअ खे हिकिड़ा क़ाइदा ॾिना आहिनि। उन्हनि उनखे इल्मु उरूज़ सॾियो आहे, उन्हनि क़ाइदनि खे। हाणे उहे क़ाइदा आवाज़नि जा आहिनि। आवाज़ हिकिड़ा ॿिटा आवाज़ आहिनि, हिकिड़ा अकेला आवाज़ आहिनि। मिसाल तौरु कक पढ़ंदा हुआसीं त ए, हाणे ए उ इहे अकेला आवाज़ आहिनि। पर जॾहिं आ ओ ऊ ई ए चयोसीं त इहे ॿिटा आवाज़ थी विया। उन सां कंहिंसां वाह शामिलु आहे, कंहिंसां ये शामिलु आहे, ऐं अॻिते हली उन्हनि में वरी टियों अखर नून बि शामिलु थी वञे थो। ऐं इन्हनि पोइ वरी नून खे किथे ॻणप में आणिबो आहे, जिते चिटो नून आहे, जिते नून चिटो न आहे उते उनखे साकिन सॾिबो आहे। अहिड़े नमूने सां कुझु आवाज़ जेके ॿियनि आवाज़नि सां गॾु आहिनि, उन में अलफ़ जीअं वाविल्स आहिनि ऐं इंग्लिश जा तीअं उन में कुझु आहिनि त अलफ़ वाह हे ये नून इन क़िस्म जा जेके आहिनि गॾिजी वञनि था त उहे साकिन बि चया वेंदा आहिनि। जेकॾहिं उहे चिटा था अचनि त उहे ॻणप में ईंदा आहिनि, तौर ऐं माप। हाणे ॿ ॿिटा आवाज़ नंढड़े खां नंढड़ो बहर, हाणे उनखे बहर सॾियो वियो। मुख़्तलिफ़ जेके बि तौर जा माप जा, हा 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 सही सही। इल्मु उरूज़ मुताबिक़ उन्हनि आवाज़नि जी जेका माप आहे उनखे चइबो आहे बहर। अच्छा चाचा, असांजे माना सिखंदड़नि खे ही छाकाणि त असांजो सिख्या जो जी पहिरियों सबक़ु आहे, त असांजे सिखंदड़नि खे थोरो इहो ॿुधायो त बहर वज़न छा आहे ऐं उरूज़ जो पहिरियों क़ाइदो छा आहे? सही। हाणे बहर वज़न ते अचूं था त आवाज़ लाॻीता 4 दफ़ा आवाज़ अचनि था। उन्हनि जा जेके क़ाइदा आहिनि उहे 19 आहिनि। हेसी ताईं 19 क़ाइदनि ते शाइरी थी आहे। पर बीही वेंदी आहे जेका शेवा बदबू कंदी आहे, इन जे करे इन में इर्तिका थियणी आहे। ॿिया बि क़ाइदा जोड़े सघजनि था, हाणे सिंधीअ में बि जुड़नि पिया। अच्छा, अहिड़े नमूने सां मिसाल तौरु हिकिड़ो उन्हनि जा फ़ारसीअ में नाला आहिनि, छो जो ॿाहिरां आया आहिनि। मुख़्तलिफ़ नाला आहिनि जेके फ़ारसीअ में नाला उन्हनि क़ाइदनि जा लिखियल आहिनि। पर असीं आसानीअ सां इहो था चऊं त बाबा ॿिटा आवाज़ आहिनि, फ़इलुन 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 फ़इलुन, इहे 2 ॿिटा आवाज़ आहिनि। इहे 4 दफ़ा जॾहिं फ़इलुन फ़इलुन थिए थी, इहा थी वई माप। हाणे हर हिकु सिट ग़ज़ल जी, नज़म जी, हाणे जेके बि सिन्फ़ूं उरूज़ जूं आहिनि ॿाहिरां आयूं आहिनि। मिसाल लफ़्ज़ आहे छोकर, वेठो आहे, हा पाण खे सिट था ॾियूं। हा हा, इहो कहिड़े बहर में कहिड़े वज़न में? हा, इहो फ़इलुन आहे। 4 दफ़ा थियो। छोकर, फ़इलुन, वेठो, फ़इलुन, आहे, फ़इलुन, 3 दफ़ा फ़इलुन फ़इलुन जो थी वियो। फ़इलुन फ़इलुन, छो, हा, छोकर, वेठो, आहे, फ़इलुन। ईअं इन जो जेको असां जेको रिदम ठाहींदासीं या मीटर ठाहींदासीं, उहो असांखे थोरो बटन इन्हनि जा। हा, हाणे ॿियो अचूं था, ठीकु आहे। अच्छा, उन खां पोइ हाणे इहा सिट जेका बि तव्हां हिकिड़े बहर में जोड़ियो था, सभु सिटूं हाणे उन में थींदियूं, जेतिरो बि तव्हांजो उहो शेयर आहे। जेकॾहिं उन में का घटि वधाई आहे त इहा उन में खोट थी बहर जी। हाणे इहा आहे त ॿी शइ त जेका तव्हां जेको उन सिट में ख़्यालु ॾियो था, उन सिट जे ख़्याल में ॿी सिट जेका शामिलु करियो था उहा उन सां लाॻापियल आहे या न आहे, या उन जेतिरी वज़नदार आहे या न आहे। उनखे चइबो आहे त बाबा वज़न जो बि ख़्यालु करियो त उन्हनि जो ख़्याल सां हम आहंगी, बराबरी, हिकु जहिड़ाई, तौर में बि हिकु जहिड़ाई अचे। जीअं माप में हिकु जहिड़ाई थी अचे तीअं तौर में। फ़इलुन खां पोइ फ़ाइलुन, फ़ाइलुन, हाणे विच में हिकु आवाज़ आहे, अॻियां बि ॿिटो आवाज़ आहे, पोयां बि ॿिटो आवाज़ आहे। फ़ाइलुन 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 फ़ाइलुन, हिकु आवाज़ अकेलो ईंदो, 2 आवाज़ ॿिटा ईंदा, इहो थींदो फ़उलुन फ़उलुन।
अच्छा, उन खां पोइ आहे मिसाल मुफ़ाइलुन, मु वरी 3 अखर जेके पोयां 3 आवाज़ आहिनि उहे ॿिटा आहिनि। मु अकेलो आहे, फ़ाइलुन, इहे 3 ॿिटा आहिनि। हाणे हिकु अकेलो 3 ॿिटा, ईअं ॿाहिरि उन्हनि जा नाला आहिनि, मुख़्तलिफ़ नाला उन्हनि जा। हा, उहे फारसी जा नाला आहिनि, उन्हनि जा पंहिंजी जाइ ते आहिनि। त अच्छा, वरी फ़ाइलात, फ़ाइलात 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 4 दफ़ा। वरी फ़ाइलातुन, फ़ाइलातुन में हाणे फ़ाइलातुन, फ़ा अॻियां ॿिटो, विच में अकेलो, वरी पोयां 2 ॿिटा। ही अॻियां पुठियां आवाज़ जेके आहिनि अकेला ऐं ॿिटा, उन्हनि जो हिकिड़ो ख़ाको ठहियलु आहे मुख़्तलिफ़ अंदाज़नि मां, जंहिंखे असीं ॿाहिरि सॾूं था। मुफ़्तअलुन मुफ़्तअलुन मुफ़्तअलुन, इहो बि हिकिड़ो उनजो क़ाइदो आहे। या ॿिया जीअं मूं चयो त 19 क़िस्म हिन जा आहिनि। हाणे मूं इन ते हिकिड़ो आर्टिकल लिखियो हुयो जंहिं ते इहे सभु ॾिनल बि आहिनि। अच्छा, ॿियो वरी उन्हनि जो पाण में मिलाप बि थींदो आहे। मिल आहिनि 2-2 3-3 जेके आहिनि उहे गॾु, उहे बि रखिबा आहिनि। फ़ैलुन फ़ैलुन सां गॾु, फ़ैलुन फ़ैलुन मुफ़ाइलुन, ईअं बि अचे थो फ़ैलुन फ़ैलुन मुफ़ाइलातुन, ईअं बि अचे थो फ़ैलुन फ़ैलुन फ़ाइलात, ईअं बि अचे थो फ़ाइलुन फ़ाइलुन सां गॾु फ़ाइलुन फ़ाइलुन मुफ़ाइलुन। अहिड़े नमूने सां हिक ॿिए सां वरी 2-2 3-3 उहे जेके माप जा क़िस्म आहिनि, क़ाइदा आहिनि, उहे मिलाए शाइरी थींदी आहे। फ़ाइलातुन फ़ाइलातुन वरी मुफ़ाइलातुन उन सां गॾु शामिलु थी वियो। मफ़ऊल मुफ़ाइलुन 2, मुफ़ाइलुन अलॻि शइ आहे, मफ़ऊल अलॻि शइ आहे। मफ़ऊल में अॻियां 2 ॿिटा था अचनि, पोयां हिकु अकेलो थो अचे। मफ़ऊल मुफ़ाइलुन जेतिरो घणो घणंदा वेंदासीं ओतिरो असीं आउं चाहियां थो त जीअं सिखंदड़नि खे थोरो सवलाई सां ॻाल्हि सम्झाए सघिजे, उन्हनि खे ॿुधाए सघिजे त जीअं उन्हनि खे शाइरी करण में इहे क़ाइदा यादि थी वञनि। हाणे उन में हिकिड़ी शइ तव्हां आख़िरी ॻाल्हि पुछंदुसि, ऐं पोइ वरी पाण वरी ॿिए सबक़ में वरी चाचो असां सां गॾु हूंदो, ॿियो सबक़ में वरी पाण कुझु ॿियूं शयूं सिखंदासीं। पर हिकिड़ी शइ जेका चाचा हिते आऊं मुंहिंजे दोस्तनि खे ॿुधाइण थो चाहियां, उहा सिर्फ़ु इहा, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि इहा सम्झायो त छा हिननि खां सवाइ सिंधीअ में जी ॿी शाइरी नथी करे सघिजे? माना इन खां सवाइ शाइरी नथी करे सघिजे थी। शाइरीअ लाइ इल्मु उरूज़ ज़रूरी न आहे, पर जेके सिनफ़ूं उरूज़ी आहिनि उन्हनि लाइ इल्मु उरूज़ ज़रूरी आहे। मतिलबु जेको जीअं मिसाल ग़ज़ल आहे, नज़म आहे, इहे जेके ॿाहिरां जूं आहे। हाणे मिसाल आज़ादु नज़म में बि ॿाहिरि आहे, उन में बि काफ़ियो आहे, उन में बि हिकिड़ा तौर तरीक़ा आहिनि। हिकिड़ा आज़ादु नज़म खे ईअं माना कहाणीअ वांगुरु रुॻो सिटूं अॻिते पोइते नंढियूं वॾियूं करे लिखंदा आहिनि, इहो नज़म न आहे। नज़म में क़ाइदे मुताबिक़ उन में रिदम हुजे जेको ॻाए सघिजे, ॻाए नथो सघिजे त शाइरी नथी थिए, शाइरी न आहे। बहरहाल ही वॾा बहस आहिनि, इल्मी अदबी जा बहस आहिनि दोस्तों, जेको प्रोग्राम ते ख़तमु कयूं था। ऐं ईंदड़ क़िस्त में पाण सिखंदासीं त मुख़्तलिफ़ जेके सिनफ़ूं आहिनि उन्हनि खे उरूज़ में कीअं उन्हनि जी जेका आहे सो भञ करे सघिजे थी। तव्हांजी हाणे पंहिंजो सिलसिलो